वगण मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त वगण थाणे ते नए मुक़रर थियल SHO मंज़ूर अली चांडियो सां सिटी प्रेस क्लब वगण जे सहाफ़ियुनि सरपरस्त आला कामरेड गुलाम हुसैन मुगेरी, सदर साजिद बलोच, जनरल सेक्रेटरी आजिज़ चांडियो ऐं ॿियनि जी मुलाक़ात। इन मौक़े ते SHO वगण मंज़ूर अली चांडियो चयो त वगण जी हद में कंहिं बि ॾुआरी खे हरगिज़ बख़्श न कयो वेंदो ऐं पुलिस अवाम जी मुहाफ़िज़ आहे। इन लाइ अमनो अमान में रंडक विझण वारनि खिलाफ़ सख़्त क़दम खयां वेंदा। इलाइक़े में जुआ, मंशियात ऐं ॿियो समाजी बुरायूं फैलाईंदड़नि खिलाफ़ कानूनी कार्रवाई कंदासीं। अहिड़ा हुकम SSP कंबर सदाम हुसैन ख़ासि अली पिण इश्तिहारी ॾोहारनि लाइ बि कया आहिनि। इन वधीक चयो त बासरनि जे सताइल लाइ थाणे जा दरवाज़ा खुलियल आहिनि। कंहिंखे बि शिकायत आहे त हू थाणे ते अची खेनि कानूनी मदद कंदासीं। इन मौक़े ते SHO वगण मंज़ूर अली चांडियो खे सहाफ़ियुनि पारां ज़वार करे अचण ते गुलनि जा हार पाराए मुबारकबाद पेश कई वई है। सोमरो वॉलपेपर्स एंड PVC पैनल शॉप 3D वॉलपेपर्स की वसी रेंज जो आपके घर को बनाए आपके ख्वाबों की तरह खूबसूरत। बेहतरीन क्वालिटी के वॉलपेपर्स और सीलिंग्स बेहतरीन कलर्स और डिजाइन्स में दस्तयाब हैं। हैदराबाद, लतीफाबाद, कासमाबाद, जामशोरो, मीरपुर खास के साथ सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। हर किस्म के 3D वॉलपेपर्स और सीलिंग्स लगवाने के लिए अभी राब्ता करें। कॉन्टैक्ट रांझन अली सोमरो, व्हाट्सएप 0333370786, 03333702 तालिब हुसैन 0317131090। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।